सकाळ प्राय 11:41 हठात समस्त फोन रे बाजिला सायरन आउ आसिला इमरजेंसी अलर्ट। तेबे आपणक फोन को भी आसीछि कि एभली अलर्ट? जदि एभली इमरजेंसी अलर्ट आसुछि तेबे आतंकित नहेबा पई परामर्श देछि टेलीकॉम विभाग। एभली अलर्ट आगकू जरूरीकालीन स्थिति आसिबो बोली जଣା पड़िछि। यह भारत सरकार द्वारा जरूरीकालीन साइरन सिस्टम एक सफल परीक्षण थिला, जहाँ विपर्यय समय लोकंकु तुरंत सतर्क करने करा जायछि। जदि आपण मध्य आपणक फोन रे एपरी शब्द शुणुछंती तेबे भयभीत हेबार कौनसी आवश्यकता नाही। यह केवल एक परीक्षा थिला बोली सूचना देछि टेलीकॉम विभाग। यह सरकार द्वारा प्रचलित एक नूतन मोबाइल आधारित विपर्यय सतर्कता व्यवस्था, जार नाम रखा जायछि सचेत। यह बन्या, भूमिकंप किंबा अन्यान्य जरूरीकालीन परिस्थिति रे सतर्कता जारी करबा पई डिजाइन करा जायछि। एथिपाई कौनसी लोक भयभीत न होई मेसेज को अणदेखा करंतु। केवल एतिकी नुहे, आज आधार लिंक थिबा समस्त मोबाइल नंबर को इमरजेंसी अलर्ट आसिबो बोली सूचना देछि टेलीकॉम विभाग। ब्यूरो रिपोर्ट, धरित्री लाइव।